আবারই শিখেছি বন্ধুরা, আপনারা সবাই নিশ্চয়ই খুব ভালো আছেন। আশীর্বাদ এন্টারটেনমেন্ট চ্যানেলের তরফ থেকে আপনাদের সবাইকে জানাই অনেক অনেক ভালোবাসা ও শুভেচ্ছা। বন্ধুরা মায়েরা, আজকে যে কন্টেন্ট নিয়ে আমি এসেছি আপনাদের জীবনে কিন্তু এই সময়ে ভীষণভাবে কার্যকরী এবং প্রচুর প্রয়োজনীয়। থাম্বনেল দেখে নিশ্চয়ই বুঝেই গেছেন আজকের কন্টেন্টটা কি। আজকের কন্টেন্টটি হল মা বগলার 108 বার মন্ত্রোচ্চারণ। আমি সুনিপুণভাবে এবং আপনাদের সুবিধার জন্য সঠিকভাবে উচ্চারণ করেছি এই সুপ্রাচীন মন্ত্রটি। এই মন্ত্রটির প্রয়োগ এবং প্রয়োজন হল যদি আপনাদের জীবনে প্রচুর শত্রু বেড়ে যায় বা মনে করছেন যে আপনাকে কেউ ঈর্ষা করছে, অকারণে আপনার কেউ লেগ পুলিং করছে, পিএনপিসি করছে বা আপনার জীবনে অবস্ট্রাকল তৈরি করছে, তাহলে সেই সব ব্যক্তিদেরকে আপনাদের জীবন থেকে দূর করবার এটি একটি মহামন্ত্র। এই মহামন্ত্রটি ব্যবহারের বিধি হল, আপনি যখন মা বগলার এই সুপ্রাচীন দিব্য মন্ত্রটি শুনবেন, কারণ এই মন্ত্রটি মানে শুনলেই হবে, 108 বার দেওয়া রয়েছে আজকের এই ব্লগে। এই ব্লগে সকাল সন্ধ্যা চালান এবং মন দিয়ে, যেখানে কিনা আমি মন্ত্রের মধ্যে বলেছি যে ওংলিং বগুলাবকিং সর্বদুষ্টানাং, সর্বদুষ্টানাংয়ের জায়গায় যেই সব ব্যক্তিরা আপনাদের জীবনে অবস্ট্রাকল এবং প্রবলেম ক্রিয়েট করছে সেই সব মানুষদের নামটা আপনারা মনে মনে বলবেন, তাহলে বোঝাতে পারলাম। এবং অবশ্যই মা বগলা কিন্তু হলুদ ফুলে ভীষণ সুখী এবং ভীষণ আনন্দ পান, তার জন্যে একটি ঘিয়ের প্রদীপ জ্বালাবেন, অবশ্যই একটি হলুদ ফুল, যেমন গ্যাঁদা ফুল হতে পারে বা চাঁপা ফুল হতে পারে, যে কোনো হলুদ ফুল আপনারা মাকে সমর্পিত করবেন। তাহলে শুরু করতে চললাম অতীব প্রাচীন দিব্য মন্ত্র মা বগলা মন্ত্র। এই মন্ত্রের দরুন আপনারা সকল শত্রুকে নাশ করে বা সকল শত্রুকে নিয়ে জীবন থেকে দূর করতে পারবেন, পারবেন সর্বসুখী হতে। তাহলে সর্বসুখী হওয়ার জন্য দিনের মধ্যে 2 বার এই মন্ত্রটাকে কিন্তু শুনতে হবে। অবশ্যই মনে রাখবেন আশীর্বাদ এন্টারটেনমেন্ট চ্যানেলের প্রতিটা মন্ত্র মোটিভেশনাল এবং আপনাদের প্রচণ্ড উপকারে লাগবে। তার জন্যেই বারবার বহু রিসার্চ করে এবং তার উপরে অনুসন্ধিৎসা করে আমরা নিয়ে আসি এই মহামন্ত্রগুলি। তাহলে চলুন শুরু করতে চললাম আশীর্বাদ এন্টারটেনমেন্ট চ্যানেলের এই নতুন প্রয়াস মা বগলা মন্ত্র। শত্রু নাশ করো মা, সকল বিপদকে দূরে করো মা, আমরা যেন সর্বসুখী হতে পারি, জীবন যেন সর্বসুখী হয়ে মা তোমার চরণে যেন আনন্দে মাথা নত করতে পারি। চলুন শুরু করছি আজকের এই মহামন্ত্র। ওং অশ্বস্তি বগলামুখি মন্ত্রস্য নারদ ঋষি বৃহতি ছন্দঃ বগলামুখি দেবতা শত্রুনাং সম্ভনার্থে মমাভীষ্ট সিদ্ধয়ে জপে বিনিয়োগ। ওংলিং বগলামুখে সর্বদুষ্টানাং বাচং মুখং পাদং সম্ভয় জ্যবং কিলয় কিলয় বুদ্ধিং বিনাশায় লিং ওং স্বাহা। ওংলিং বগলামুখে সর্বদুষ্টানাং বাচং মুখং পাদং সম্ভয় জ্যবং কিলয় কিলয় বুদ্ধিং বিনাশায় লিং ওং স্বাহা। ওংলিং বগলামুখে সর্বদুষ্টানাং বাচং মুখং পাদং সম্ভয় জ্যবং কিলয় কিলয় বুদ্ধিং বিনাশায় লিং ওং স্বাহা। ওংলিং বগলামুখে সর্বদুষ্টানাং বাচং মুখং পাদং সম্ভয়
জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া বুদ্ধিং বিনাশায়া লিং ওং স্বাহা। ওং লিং বগুলা মুখে সর্বদুষ্টানাং বাচাং মুখাং পাদাং স্তম্ভায় জিয়াবাং কেলায়া কেলায়া
बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिंग बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाय किलाय बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा।
ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिंग ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचं मुखं पादं संभय यवं किलया किलया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा।
ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय जीवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाया लिं ओं स्वाहा।
ओंलिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओं लिं बगुलामुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादं स्तम्भाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा।
ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। ओंलिं बगुला मुखे सर्वदुष्टानां वाचां मुखां पादां स्तंभाय ज्यवां किलाया किलाया बुद्धिं विनाशाय लिं ओं स्वाहा। তাহলে আজকে এই পর্যন্তই। জানি আপনাদের ভালো লাগবে, আবার আসব নতুন কোন মোটিভেশনাল মন্ত্র নিয়ে। সেসব মন্ত্র আপনাদের প্রয়োজনে লাগবে, তার জন্য আপনাদের অবশ্যই আশীর্বাদ এন্টারটেনমেন্ট চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করতে হবে, শেয়ার করতে হবে এবং চ্যানেলের পাশে থাকতে হবে। ভালো থাকবেন, অলওয়েজ বি পজিটিভ।